का रे कैमरामैन का करता रे? जब लार चटबे करता रे तो तनी गाड़ो दे दे। क्या बात कर रहे रे बाबा? हट साला। अरे मजाक कहनी हाँ, छोड़ा कैमरामैन, मजाक बहुत भाई। कोनो सिंगर के वीडियो बा आज? बा कमला बिहारी के। अच्छा लगावत देखिए तनी एकरा के। 50 किलो लड्डू और 20 किलो पेड़ा राइल बानी। अरे साला ये तो बहुत अच्छा गाना बा भाई, भोला बा भक्ति गाना बा। एकरा के रोस्ट नहीं के करे के, एकरा के प्रमोशन करावे के बा। सुना भाई लोग गाना। भरल बा जवानी डाला घोटे खातिर हो। बहुत तेज हो रहा है तो सोचनी है गाना पर रोस्ट न करम भाई, गाना पर रोस्ट होई। देखो तो का आगे का बोला था? मलवा एगो दे दा प्रभु ठोके खातिर हो। ये क्या बात हुई, ये क्या बात हुई? अरे साला ये का कहला सर? कैमरामैन दोबारा से स्टेप लगाती है। लगा वीडियो दोबारा से। मलवा एगो दे दा भगवान ठोके खातिर हो। भाई हाँ अगर कोनो मुस्लिम हिंदू धर्म पर कुछ बोल दी तो भाई पूरा देश में मार हो जाए। बात तो सही है। लेकिन देखो साला हिंदू धर्म के हो के हिंदू धर्म के बदनाम कर था भोसड़ी वाला। का नाम है एकर? एकर नाम बा कमला बिहारी। कमला बिहारी ना, इस साला लाड़ बिहारी बा, झाट बिहारी बा। अरे साला तनको शर्म कर ले, लड़की भोला बाबा से अपना सुंदर पति के लिए प्रार्थना कर ली। तू साला कहता रे कि एगो मलबा दे दो प्रभु ठोके खातिर हो। साला भोला बाबा ठोका ठोकी के दुकान खोले बा का रे? क्या सोच है रे तेरी? ठोके खातिर हो। मलवा एगो दे दा भगवान ठोके